दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कोरोना से प्रदेश म पांचवा मौत। दुर्ग के 25 बछर के युवती ह एम्स म इलाज के दौरान तोड़िस अपन दम। कल मिलिस कोरोना के 104 नवा मरीज। त राजनांदगांव म 27 मरीज ठीक होके गइन अपन घर। अभी प्रदेश म एक्टिव मरीज के संख्या हे 858। रायपुर म पुलिस द्वारा मारपीट के वीडियो वायरल होए के बाद पुलिस ऊपर भन्नाइस प्रदेश के मुखिया भूपेश बघेल। ट्वीट करके कहिस, "ए अमानवीय हरकत हे, बर्दाश्त ले हे बाहिर।" बिलासपुर म व्यक्तिगत संपर्क अभियान के शुरुआत करे पहुंचे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह हाईटेक बस स्टैंड म श्रमिक परिवार मन ल करिस राहत सामग्री के वितरण। कहिस, प्रदेश सरकार हे हर मोर्चा म विफल। बलात्कार के आरोपी आईएएस जनक प्रसाद पाठक फरार। पुलिस ह आईएएस के तीन ठिकाना म दिहिस दबिश, घर के बाहिर चस्पा करिस नोटिस। स्वर्गीय अजीत जोगी के दसगात्र के कार्यक्रम होइस। गृहग्राम जोगीसार म होइस दसगात्र कार्यक्रम, कंवर समाज सहित हजारों लोगन होइन शामिल। बलौदाबाजार के सरसीवा थाना द्वारा बड़का कार्रवाई करत हुए बिलाईगढ़ अउ सरसीवा क्षेत्र के कई नामचीन हस्ती मन ला जुआ खेलत करे गए गिरफ्तार। लाख रुपया ले ज्यादा के नकदी के संग सामान घलोक करे गए जब्त। प्रदेश म अब खुल जाही गार्डन, पार्क अउ धार्मिक स्थल। कोरोना संकट ल देखत हुए सोशल डिस्टेंसिंग सहित सरकार कति ले देहे गए गाइडलाइन के करना होही पालन। मुख्यमंत्री भूपेश बघेल केंद्रीय विद्युत मंत्री ल चिट्ठी लिख के प्रस्तावित संशोधन बिल ल स्थगन बर करे हे आग्रह। देश के वर्तमान स्थिति ल देखत हुए संशोधन नइ करे जाए के कहे हे बात। 26 संगठन मन सरकार के कृषि अउ किसान विरोधी नीति मन के खिलाफ पांच प्रमुख मांग ल लेके 10 जून के करही राज्यव्यापी आंदोलन। फिजिकल डिस्टेंसिंग अउ कोविड-19 के प्रोटोकॉल ल ध्यान म रखत हुए गांव-गांव म करे जाही प्रदर्शन। सुकमा म नक्सली मन के शहरी नेटवर्क के होए हे खुलासा, 700 जिंदा कारतूस के साथ चार सप्लायर मन ल करे गए हे गिरफ्तार। मामला म एक पुलिस जवान अउ एक एएसआई के घलो संलिप्तता आहे आघू। धमतरी के मगरलोड इलाका के गांव छिपली म सियार करिस ग्रामीण मन ऊपर हमला। हमला म तीन महिला अउ दू पुरुष ल आहे गंभीर चोट, अस्पताल म चलत हे इलाज, दू के हालत बने हुए हे नाजुक। अषाढ़ लगे के संगे संग प्रदेश भर म मौसम लेवत हे करवट। राजधानी के संगे संग प्रदेश भर म पानी गिरे अउ हवा गर्रा चले के जताए गए हे संभावना। मंत्री मोहम्मद अकबर के निर्देशानुसार पर्यटक मन द्वारा कोनो भी प्रकार के खाद्य सामग्री नइ देहे जाए के करे गए हे अपील। जानवर मन के स्वास्थ्य बिगड़े अउ हिंसक घटना ल लेके दिए गए हे निर्देश। सुकमा के सुदूर अंचल म आज तक नइ हो पाए हे जरा सा भी विकास। गर्भवती महिला ला खटिया म लेके आए ल परिस 3 किलोमीटर बाहिर। नक्सली मन के कारण नइ बन पात हे सुदूर जंगल भीतर सड़क। नक्सली मन के नापाक मंसूबा होइस नाकाम। सीआरपीएफ के जवान मन एके इलाका म 40 किलो के साथ आईईडी बम करिस बरामद। जांजगीर चांपा जिला के बिर्रा थाना के अंतर्गत नाबालिग साली लंग दुष्कर्म करे के मामला आए हे आघू। आरोपी राकेश यादव ह अपन साली ला झूठ बोल के कि ओकर दीदी के तबीयत खराब हे, अपन संग ले गइस अउ ओकर बाद दुष्कर्म करिस। विरोध करे म नाबालिग के दीदी ला जान से मारे के धमकी देहे लगिस। आरोपी ह अपन जुर्म कबूल कर लिए हे, जेकर बाद आरोपी के खिलाफ अब प्रतिबंधात्मक कार्रवाई करे जाथे। भाजपा कार्यालय बैकुंठपुर म भाजपा के बैठक संपन्न। भाजपा जिला अध्यक्ष कृष्ण बिहारी जायसवाल बताइस कि अभी जम्मो मंडल मन म बैठक के आयोजन करे जाही अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के एक साल के उपलब्धि ल पत्रक के माध्यम ले गांव-गांव तक पहुंचाना हे। बैठक म भाजपा के जम्मो पदाधिकारीगण उपस्थित रहिन। अकलतरा विकासखंड के ग्राम पंचायत बिरकोनी के क्वारंटाइन सेंटर म रुके ग्राम तागा के महिला के जांच रिपोर्ट पॉजिटिव पाए गए हे। 23 मई के महिला ह हरियाणा ले आए रहिस, जेला ग्राम पंचायत बिरकोनी के क्वारंटाइन सेंटर म रखे गए रहिस। रायगढ़ कोविड-19 अस्पताल ले सात कोरोना मरीज के स्वस्थ होए के बाद उनला डिस्चार्ज करे गइस। एकर पहिली 3 जून के छह अउ 4 जून के पांच मरीज स्वस्थ होके डिस्चार्ज करे जा चुके हे। कुल 18 मरीज ठीक हो चुकिन हे, जेमा रायगढ़ जिला अउ जशपुर जिला के निवासी मन शामिल हे। अभी तक इलाज के मामला म रायगढ़ कोविड-19 अस्पताल ले बढ़िया परिणाम मिलत हे, फेर बढ़त मरीज मन के संख्या के हिसाब से क्षमता ला बढ़ाए के अउ जरूरत हे। राजनांदगांव जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 3 के जिला पंचायत सदस्य निर्मला वर्मा के प्रतिनिधि विजय वर्मा ह ग्राम पंचायत खुड़मुड़ी के तालाब गहरीकरण के कार्य ल देखे बर पहुंचिस, जिहां मजदूर मन मजदूरी कटे के शिकायत करिस, जेकर बाद जिला पंचायत सदस्य के प्रतिनिधि विजय वर्मा ह रोजगार सहायक ल कहिस के मजदूर मन के मजदूरी म कटौती झन करे जाए अउ काम करे के हिसाब से ही पैसा के भुगतान करे जाए। ये दौरान पूर्व सरपंच, रोजगार सहायक अउ जम्मो मजदूर मन उपस्थित रहिन। बेमेतरा जिला के बावा मोहतरा गांव म करंट के चपेट म आए ले 10 वर्षीय लइका के मौत होगे। पुलिस ऊपर ग्रामीण मन गलत पंचनामा करे के आरोप लगात हुए सड़क म उतर के शव ल रख के उग्र प्रदर्शन करिस। बिलासपुर म निगम प्रशासन के कार्रवाई, छीनिस लोगन के आशियाना। कई बछर ले घर बना के रहत परिवार ला निगम अवैध बता के करिस कार्रवाई। नवा जगह म नइ करे गए हे समुचित व्यवस्था। कोरोना काल म बेघर करे जाए अउ अवइया बरसात के मौसम ल देखत हुए लोगन दिखिस आक्रोशित। शासन द्वारा पट्टा देके स्थायी रहवास के व्यवस्था करे जाए के दावा के खुलिस पोल। अगस्त 2018 म निकले 655 पद म सब इंस्पेक्टर, सूबेदार, प्लाटून कमांडर अउ अन्य समकक्ष पद के भर्ती ल जल्द से जल्द पूर्ण करे बर अभ्यर्थी मन मुख्यमंत्री के नाम सौंपिन ज्ञापन। कहिन, कोरोना काल म पुलिस बल के कमी ल पूरा कर देश के सेवा म देबो योगदान। राजनांदगांव म किसान मन ल लालच देके उंखर ऋण पुस्तिका ले फर्जी तरीका ले धान बेच के लाखों के वारा न्यारा करइया कल्याणपुर निवासी फरार आरोपी मुकेश फुले ल आखिरकार डोंगरगढ़ पुलिस ह धर दबोचिस। लंबा बखत ले रहिस फरार। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।